हे भौजी हर की तोही में आई के हिलाव तारी टोला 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 ही तोही में आई के हिलाव तारी टोला हिलाव तारी टोला भौजी तोहर बहिनी हो गईली बमतोला भौजी तोहर बहिनी हो गईली बमतोला उनके चलते लइकन में मार रोज होला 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 हो उनके चलते लइकन में मार रोजे होला अरे मार रोजे होला। अच्छा अब भौजी तो अरे ज्यादा मजाक मत करी ठीक बा। अब भौजी हमनी के देवर काहे खातिर हो खाने जा मजाक करे खातिर हाँ। अब दूगो सुंदर सुंदर जे कम हो जाई हो काहे ना मजाक करी देखो तने छोटको कैसे मजाक करे ए भौजी हाँ बोली हमरो कोई लोह लगा दलो ना भैया से बोली देखो लग रे दाढ़ी मुछ पा के जाई या कोनी को दे अपना भैया लेके ना दोनों जना ना सुने ला लोग हमरा के ठीक बा हम बतिया ले तनी कहत लोग तो पढ़ के नौकरी ले लेबे तब पहले नौकरी के पहले छोकरी दे देलक तब तो नौकरी ले ले तब तो नौकरी ना मिली छोकरी में व्यस्त हो जाए तो नौकरी कहाँ से मिली। हाँ नुआ छोटको अपने अपने का रूम ले ले बोलो नो ठीक बा दा तनी कुछ पैसा दे भौजी पैसा कितना पैसा चाहिए पैसा रोज लेके चले तानी भैया जी इनका हिसाब करेनी तू लोग प्यारी प्यारी भौजी आई बोलो तो 100 रुपया दे दो तो क्या हो जाए देवर के आज देखिए आज पैसा नहीं के कल खाता में निकाल फेंगे ना छोटको हाँ देगा में निकाल ली इधर देखो तानी जी कोई 50 रुपए रखले बानी दवाई लेवे के 50 गो तू या 50 गो तू सही रुपया हो जी आज के हमारा खर्चा खत्म सही रुपया ओके भौजी ठीक जाई नु ले ले मु जाए एबे चिवा दो देखो ताड़ू कैसे बोला ताड़न लेकिन कुछ भी कह इहे त देवर बड़न की मन लागेला हमनी के ना हो छोटको अब ना बैठल जाओ का दिन भर ने और बताओ सुख समाचार है बचिया कुछ सुख समाचार ठीक है बा घरे से हमरा फोन आइल रहे कहाँ फोन आइल घूमे में ना आए हमनी दीदी बातें नहीं कर दीदी अब तू बताओ अब अकेले तू बाड़ू हमो बन दुई गो गोतनी भाई ना सास ना ननद ना गोतनी आ क्यों नहीं के घर में हमनी के घर चलाए हमनी के छोड़ के चल जानी जा तो अच्छा ना लागेला इसने कहने के नाम आई हम ना हाँ आ तरह यहाँ अच्छा लागेला ना हमरा संगे हमरा मुआ अच्छा ना लगे ये कर हो सकेला सही बात बाटे ये कन्या का कही कुछ कहल जाता नहीं का बोली का बोल बा बड़ा देवर जी मजाक करला ना हां ये तो हमेशा करेला ना आदत बा उनका इनकर मजाक देख के ना हमरा कुछ कुछ याद आ जाला याद आ जाला छोड़ अब ना बताएं ना बताई ना बताई दीदी जी अरे अब इतना जिद करत अड़ू गतनी हैले अड़ू तो सुन ला लेकिन भैया से मत बताइए आई तो हम काहे ला भैया से बताई तो रहुआ बता तेनी कि हम इतना बड़ा शर्मात नहीं बताएं कौन है कहा ना कि हम गांव में रहने एगो लड़का से नैन में टाका चलत रहे और उहो ना भइल भाई तो सब कोई में हो ना जब स्कूल में जाए खूब ऐसी मजाक करत रहे गाना गावत रहे तो हर रुपवा बकैले दीवाना ये जाना इसी से करके गाना गावत रहे बहुत अच्छा लागत रहे बहुत कॉमेडी रहे शादी हो गइल उनको हाँ शादी उदी हो गइल हमरा से पहले ना करेला अरे जान तड़ू बतियाए के तो कहबे करेला प्यार तो करबे करेला लेकिन ना प्यार करें तो काहे ना बतिया उनका बच्चों अरे ना का जरूरत बा हो मरद ब्याह शादी हो गइल तनी याद पड़ जाला नु प्यार मोहब्बत जानते बाड़ू अब तार का मन में लड्डू फुटता ना दीदी हमार कुछ नहीं कि हमें इतने सोच के खुशी मिलता अच्छा ऐसे तो सोच ना सकेलू ना ना ऐसा कोनो बात नहीं है ऐसा कैसन बात नहीं के ऐसे काहे कहत हो पता बा ओ हमारा से बहुत प्यार करते रहे आ गइल बात सच्चाई कभी छुपे लेना सुनो ना तू का जलवा खेम के उसे कह दे हां साचो दीदी जी इतना बतिया मन करत रहने लेकिन घुट घुट के रहत नहीं का करे अरे बाप रे तो हमरा से काहे ना कहलू ई तो सभी के उकलबा लेकिन हमरो मन करेला कभी कभी बतिया लेवे के हाल चाल पूछे के कि अपना ना घरे कह दे कि हम तोर भाई हनी तोरा के देखे खातिर हमको ना घरे ना बुला घरे मत भुलाइया लेकिन बात कर ल मोबाइल से लावा मोबाइल फोन से बतियावल जाओ तू बतियाला हम तनी आज केहू नहीं खे कहां जाना तनी जाऊं हां तब को लोग बाजार गइल बाने लेके आओ नीचे से आ तनी अरे बाप रे कितना दिन के बाद आज बात करे के मिली पता ना वो हमरा से बात करी कि ना करी ओकर तो बातें अलग रहला जब से ओकर शादी भइल ला तब भुला गइल बा
हमार शादी भइल तो हमरा के बोले दे। ली तो पहले बतिया तू पहले बतिया ना तोरा से बहुत प्यार करला। उ तो हमरा से ना प्यार करत रहे, हम ओकरा से प्यार करत रहनी। ठीक बा बहुत डर लागत त नया नंबर देख के पता ना उठाइए कि ना नहीं खन उठात का तार होलू तो हम लगाई खंडी जाता। हेलो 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 हाँ हेलो क्या है जिया जिया हो हम तार पिया थैंक यू एक करेगा अतन के लिए काहे ने फोन करते रहो हमरा मेरी फोन रहे का के वक्त फोन करी वक्त रहे याद में तो हम जी के बालू के सुख सुख अथई हो गइल बानी ना तो खाई देखी अच्छा नहीं खिलावा ठीक कहियो तो फोन ना करेलू आप फोन करम आई लव यू सेम टू यू हम बहुत रोवे नहीं तारा खाते अरे वो मत रोई ता सूरत ही हम लौकिया के आगे वैसे झल बात करना तो रोवे लगा मैं भी जान जाए ना देखो तू रोबू त हमरा जियल ना जाई और अपन फाटर करे जेबा के सियल ना जाई ए जा खाना नहीं हां हम खाना कहने तू कहिए आइबू अब बात करता नहीं सुन ना नहरिया में इली उली ना खेले के आइबू त मैं देखे के मन करता ले लिए खेले भागल हाँ नहरी में देखो तो हमरा का याद आवेला नहरी रहरी मूज ऊख बसवाड़ी हमरा सब याद आवेला कहाँ कहाँ नहीं मिलता हमके कोनो बात बतियाई ठीक बा आइम ना तो भी सब कहम अब बात ना दिन के बाद फोन से बात होता तो ये कोनो बात बतियाई आइबू तो देबू नु ठीक बा जानू आई लव यू बाय ना पहले बताओ आइबू तो देबू नु ठीक बा तारा खातिर लेके आई मैं कुछ चीज ना हमारा तो चाहे एगो किस और कुछ ना दे पावली काहे सिचुएशन में पड़ बड़े डिप्रेशन में ठीक मत ले लिहा हां आई लव यू हां आई लव रोज फोन करत रहिए हां करम बाय जानू ठीक बा बहुत रोवे रे मत रोई ना रो ठीक बा रखत ठीक बा बाय आई लव यू ओए हेरा दा काहे टेंशन में बतियात रहलू ये रोवा तड़न पता नहीं कितना दिन के बाद फोन कर दली खाना नहीं की खइले हां अच्छा रुको हमरा पे बतावत तनी कि लागी कि ना भी लगते नहीं के स्विच ऑफ बतावता। अरे नेटवर्क का कहला वो बतावता टावर ना हुई फिर से लगाई क्या हां लगाओ ये गाना बाजता जोन पहिले रहे हमरा खातिर पहिले हेलो हेलो हां क्या होता है गोर लागत नहीं जी खुश रहो क्या होता बातें बात पर और बात याद आ गई और वो बहुत याद आवत रही यही से कॉल कैनी है तू तो भुलाइए गेल बड़ी हमारा के कहां रह सकले आज सुनी ना और मेहरनुआ नहीं खिनु रोवा लगे ना हो मेरा रोज सुतल भी हम सुतल नहीं जतनी बाजार बोलो ए जी और बहुत याद आवता क्या बात है आज बात ये बाना कि जात रहे जा घास गड़े और वह गाना गावत रही अच्छे अच्छे कॉमेडी करत रही और बहुत प्यार करत रही हमरा से उहे और बात याद आवता जी तो का विचार बाटे मिलेगा का राउर इजाजत हो गई रुआ से प्यार करेला ना हम चलिए आओ शाम के अरे बाप रे ससुरा बानी अभी नैहर नहीं खी आइल तो हम चलिए तब अरे ना ना जानते नहीं आए मुँह आवे के बाटे सुनी ना अभी एगो बात रुआ से पूछे के बा सुनी बता अभियो रुआ हमरा से प्यार करे लगी ना बहुत दिलो जान से हो करे जा आई लव यू जान दिल छिड़ के दिखाई का अपन अरे ना ना ऐसे ही यकीन बा अभी अपना गोतनी से बतावत रहनी कि वो अपने से बहुत प्यार करे तर गोतनी खिसियत नहीं खे ना जान देखी ना रुआ से बात करके लाता हम जन्नत में बानी अच्छा क्या विचार बाटे फिर पलंग टूटी कैसे बात करते हो मेहरारू ध्यान नहीं देते हाँ कहले रही कि हमरा इतना प्यार हुआ कि केहू ना करी रख दियो क्यों आ जाई हेलो कहत रही कि हमरा लेखा प्यार हुआ केहू ना करी देखी आज ज्यादा तेनु देह दबावे नीनु हम का करू यार पढ़े लिखे तो हियो तो नहीं खेनो तू रहो तो तुम के ख्याल रखत रहो अच्छा मेरा तो ध्यान नहीं खेते तुम्हारा अच्छा चलिए ठीक बस सोना बाद में बात करम कहे यार दिल के जगह का तू फिर रखत रहू काहे तनी और बतियाओ ना जाते नहीं जा नीचे हम तारा खातिर गाड़ी रोक के बतियाओ तनी और तू बड़ तो रखत रहू
गाड़ी चलावत रहनी का? तो का कहीं ना बाजार जाते नहीं अरे बाप ठीक पर अगर तेरी जान बाद में बात कर रे। तो कुछ मत दो जी रखा दे। अरे बाप रे बाप देख लो कितना प्यार कर हमके तो यकीन ना होत रहे कि मेहरानों के लगे होके हमारे फोन उठाए, लेकिन आई लव यू बाबू का बताएं। सुना रोज रोज बता ई बाबू के हो हमार भैया के हमारे गांव में सब बाबू कहेला। अरे वो चोर का काम सुनता नहीं यार, ठीक नहीं कि हां नहीं तो। अरे दादा ई का जी कहाँ कोई रहनी रहुआ? हम तो आई रही ऐसे घूमे का टिकटिए बहुत अरे जीजा जी रहले हमार इन्हां तनी ने जीजा जी के मजाक करे सुना आई पैसा लेके बेटवा पान खाए चल गुलन हो जिया भैया मत कह लो भैया को हम देखी हम उठ लाल लाल भइल बा देखी ना। हम भैया को कि पान दारू सिगरेट सब पियत नहीं मर जी तू लोग अपने जीजा जी ले बतिया लोग हम जाते नहीं घरे खाड़ काट के खा ले आगना में और जाते भैया को सुनी तुमके त अगर वो कह देनु कि जीजा से बतिलस या तो हमने कह देनु कि पान लड़की के ऊपर पैसा खर्च करतन, लड़की के पटावतन, लड़की के ठीक करतन, बुरा बुरा बात कह देम जे भैया से और पिटाए लगम रह लोग। हां तो रवो मत कहो, रवो मत कम की जीजा से बतिली हां बतिया नहीं जा जा ठीक बजा तुम तो जाते नहीं भैया ले को हम देखिए सुनत रही का हो। अरे बाप रे हमार तो करेजा फाट गेल दादा। अगर ई सब बात सुन के जाके कह देले होई चलो ये दादा पकड़ को यो देले हो ये दादा